स्टूडेंट्स, जोहार। पिछला क्लास में हमरे मन उपन्यास चक्री कर सारांश पढ़ रही, उकर कथानक कर विषय में जान ली। आइज हमरे चक्री उपन्यास कर समीक्षा करब। समीक्षा में उपन्यास कर कहनी, उकर पात्र, संवाद, उकर भाषा शैली और शिल्प कर ऊपरे विचार करल जाएला कि उपन्यास पढ़ल बाद में रौर के ई कैसन बुझालक। तो आओ आइज हमरे चक्री उपन्यास कर समीक्षा करब। चक्री उपन्यास बालमुकुंद बड़ाइक कर लिखल एगो सामाजिक उपन्यास है। बालमुकुंद बड़ाइक गोस्सनर कॉलेज रांची में प्रोफेसर रहें। ई एगो काल्पनिक उपन्यास है। इकर पहला संस्करण 1979 ईस्वी में छपलक और दोसर संस्करण 2012 में प्रकाशित होलक। इके नागपुरी कर विद्वान साहित्यकार डॉक्टर राम प्रसाद लघु उपन्यास कई हैं। चक्री उपन्यास 50 पृष्ठ कर है। इकर में जे कहनी है वो भारत कर स्वतंत्रता से पहले से लेके 1956 ईस्वी में जमींदारी प्रथा खत्म होवे कर बाद तक कर कहनी है। ऐसे तो ई उपन्यास से पहले प्रफुल्ल कुमार राय शंकर गोटेक जिंदगी उपन्यास लिख रहें, मुदा ऊ अप्रकाशित रह जाए रहे। से ले नागपुरी कर पहला प्रकाशित उपन्यास चक्री होलक। सेहेले चक्री कर ऐतिहासिक महत्व है। चक्री कर कथावस्तु बड़ा दमगर है, जे बताएला समय कर महत्व के। समय कर चक्र बड़ा बलवान होवेला, जे समय कर महात्म के बुझेला और आपन के समय कर अनुसार बदलेला, ओहे ई दुनिया में टिकेक पारेला, रहेक पारेला। समय कर दबाव से कृपाल सिंह कर जमींदारी मिजाज में सकारात्मक बदलाव आवेला। एहे दबाव से मंगरा, लालू, सीताराम और बसंती कर हो जिंदगी जमाना कर संगे संगे नवा करवट में बदलेला। खास बात है कि बालमुकुंद बड़ाइक ई बदलाव के तर्क संगत और विश्वसनीय बनाए पाइर हैं। एहे चलते चक्री उपन्यास कर कथानक सहज, सुंदर और प्रभावी बन जाए। उपन्यास में जमींदार कृपाल सिंह के बड़ा निर्दयी और अत्याचारी देखावल जाहे। आपन बड़की बेटी निर्मला कर बिहा बेरा जमींदार गोटे गांव कर आदमी के बैठल बेगारी खटुआएला, रात दिन काम करवाएला। खाए पिए व्यवस्था तो जमींदार करवाए रहे, मुदा इतना कम खाए रहत रहे कि केखो मिलत रहे, केखो नहीं मिलत रहे। जे उकर बात नहीं मानत रहे उके जूता से मरुआत रहे। उकर परिवार के सामान सहित गांव कर सीमा से पार करवाए देत रहे और उकर घर के ढाई देवत रहे। उकर गरु छगरी और ज़मीन पर कब्जा कर लेवत रहे। केहू जमींदार कर कुछो विरोध करत रहें तो उकर लठैत मने उके मार के मोराए देवत रहें और केहू कुछो करे नहीं पारत रहें। गांव कर एगो रैयत मंगरा साहस कर के आपन बेटा लालू के शहर में कॉलेज में पढ़ुआएला। एक दिन लालू गांव आए रहे और जमींदार कर डेवढ़ी कर आगे से जूता पिंध के पार हो गेलक। तो लालू और उकर बाप मंगरा के जमींदार 10-10 जूता मरुआलक। जमींदार ऐसन नियम बनाए रहे। कि केहू उकर ड्योढ़ी कर आगे से जूता पिंध के चाहे छाता ओढ़ के पार नहीं होए सकत रहें। उपन्यास में जे ऐसन घटना कर वर्णन करल जा है, ई एकदम काल्पनिक और बनावटी रंग बुझाएला। काले कि झारखंड में जमींदार और रैयत मन कर बीच में ऐसन रिश्ता नहीं रहे। छोटनागपुर कर राजा और जमींदार मन कभी ऐसन अत्याचार आपन रैयत से नहीं करत रहें। ई सब फिल्मी स्टाइल कर कहानी जैसन बुझाएला, चाहे यूपी बिहार बटे ऐसन जमींदारी चलत होवी, जे कि सुनल सुनाल बात नियर बुझाएला। झारखंड में ऐसन अत्याचार शुरुए से कहियो नहीं होवत रहे। अब कहानी में देखब कृपाल सिंह कर मंझला बेटा सीताराम और बेटी बसंती रांची शहर पढ़े के लिए जाएना। मंगरा कर बेटा लालू आगे से रांची में कॉलेज पढ़त रहे, जेकर कॉलेज में बड़ा नाव रहे। इकर से प्रभावित होए के सीताराम एक दिन डराते डराते लालू से मिले के लिए जाएला, मुदा लालू उकर से बड़ा खुशी खुशी मिलेला। लालू उकर नाव करेला और कहेला कि उकर विचार जमींदार से अलगे है, माने उकर बाप से अलगे है। बाद में बसंती हो लालू के पसंद करे लागेला। एहे बीच कृपाल सिंह कर जमींदारी चल जाएला। सीताराम कृपाल सिंह के समझाए बुझाए के एगो अस्पताल बनवाएला और हुआ लालू के डॉक्टर राखेला। पाछे बसंती हो लेडी डॉक्टर बनेला। दुयो एक दूसरा के पतियाए लागेना। एहे बीच में सीताराम कर बिहा होवेला। उकर बोहरिया आपन ननद कर बात के जाइन जाएला और सीताराम के बताएला। सीताराम भी ई रिश्ता के पसंद करेला और अपन बाप के समझाएला। कृपाल सिंह इके जाइन के बड़ा रोष खिसाएला, मुदा आखिर में ना नुकुर करल बाद आपन बेटी कर बिहा लालू से कर देवेला, संगे संगे अस्पताल के हो बेटी के दे देवेला। कृपाल सिंह कर ई नाटक में हमरे देखिला कि कै ठो नाटकीय मोड़ है। कृपाल सिंह कर 3 गो बेटा कर बात उपन्यास कर कहानी में कहल जाहे, मुदा खाली मंझला बेटा सीताराम कर विषय में बतावल जाहे और 2 गो भाई कर कोनो चर्चा नखे। उपन्यास कर कथानक में हो स्पष्टीकरण कर कमी बुझाएला। सीताराम कर शादी होवेला, इकर भी कोनो स्पष्ट वर्णन नखे। इकर बावजूद उपन्यास कर भाषा सरल, मधुर और रसगर है और सेले उपन्यास ई भाषा से लोकप्रिय बनलक। नागपुरी भाषा कर पुरना शैली कर सुपट सुगंध इकर में मिलेला। विशुद्ध गांव गंजार कर सरल सुपट नागपुरी कर व्यवहार उपन्यासकार इकर में कईर हैं, जेकर से इकर भाषा रसगर बुझाएला। जैसे कि छउआ, बीहा, छेउर, मंदियाल, डेउढ़ी, इंजोत, बखरी आदि ठेठ नागपुरी कर प्रयोग इकर में करल जाहे। इसने उपन्यास में मुहावरा और कहवत कर भी सुंदर प्रयोग करल जाहे। जैसे मूड़ में चढ़े, दिन में चांद और रात में सूरज उगे। उपन्यास में उर्दू, अंग्रेजी और हिंदी शब्द कर हो प्रयोग करल जाहे। उपन्यास कर शैली कथा वस्तु कर अनुसार सटीक है। कथानक के प्रस्तुत करे कर ढंग के शैली कहल जाएला। पात्र कर अनुसार उकर मनोभाव के सुंदर शैली में उपन्यासकार प्रस्तुत कईर हैं। ई उपन्यासकार कर निपुणता और सोच के बताएला। शिल्प कर ख्याल से उपन्यास तनिक कमज़ोर बुझाएला, मुदा कुछो होवो चक्री उपन्यास कर आपन ऐतिहासिक महत्व है, काले कि ई नागपुरी कर पहला प्रकाशित उपन्यास है। संगे संगे उपन्यास कर भी व्यक्तित्व कर निखार। ई उपन्यास में होए है। तो आइज हमरे जानली चक्री उपन्यास कर समीक्षा। तो आइज ले इतने, धन्यवाद।